बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। तासीन तिल्क आयातुल क़ुरआन व किताबिन मुबीन। तासीन ही क़ुरआन ऐं रोशन किताब जूं आयतूं आहिनि। हुदन व बुशरा लिल मुमिनीन ईमान वारनि जे लाइ हिदायत ऐं ख़ुशख़बरी आहे। الذين يقيمون الصلاة ويؤتون الزكاة وهم بالآخرة هم يوقنون जेकी नमाज़ क़ाइमु रखंदा आहिनि ऐं ज़कात ॾींदा आहिनि ऐं उहे आख़िरत ते यकीन रखंदा आहिनि। إن الذين لا يؤمنون بالآخرة زينا لهم أعمالهم فهم يعمهون बेशक उहे माण्हू जेके आख़िरत ते ईमान नथा रखनि असां उन्हनि जा बुरा अमल उन्हनि जे नज़र में चङा बणाए छॾिया आहिनि, सो उहे भटकी रहिया। أولئك الذين لهم سوء العذاب وهم في الآخرة هم الأخسرون ही उहे ई माण्हू आहिनि जिन जे लाइ बुरो अज़ाब आहे ऐं उहे ई आख़िरत में सभिनी खां वधीक नुक़सान खणंदड़ आहिनि। وإنك لتلقى القرآن من لدن حكيم عليم ऐं ए महबूब बेशक अव्हां खे क़ुरआन सेखारियो वेंदो आहे हिकमत वारे इल्म वारे जे तरफ़ खां। إذ قال موسى لأهله إني آنست نارا سآتيكم منها بخبر أو آتيكم بشهاب قبس لعلكم تصطلون याद कयो जॾहिं मूसा पंहिंजे घर वारी खे चयो मूं हिकु बाहि ॾिठी आहे, पोइ मां वञा थो ऐं इझो मां तो वटि उन जी का ख़बर आणियां थो या का रोशन चिन्ह आणींदुसि त जीअं तूं गर्मी हासिल करीं। فلما جاءها نودي أن بورك من في النار ومن حولها وسبحان الله رب العالمين पोइ जॾहिं मूसा बाहि वटि आयो त संदसि खे पुकारे वियो त उन मूसा खे जेको उन बाहि जे जलवे में आहे ऐं जेकी बाहि जे आस पास मलाइक आहिनि तिन खे बरकत ॾिनी वई ऐं अल्लाह पाक आहे जेको सभिनी जहाननि जो रब आहे। يا موسى إنه أنا الله العزيز الحكيم ऐं मूसा ॻाल्हि ही आहे जो मां ई अल्लाह आहियां जेको इज़त वारो हिकमत वारो आहे। وألق عصاك فلما رآها تهتز كأنها جان ولا مدبرا ولم يعقب يا موسى لا تخف إني لا يخاف لدي المرسلون ऐं पंहिंजी लठ ज़मीन ते उछलाए, पोइ जॾहिं इन खे हरकत कंदे ॾिठाई ॼण त नांग आहे, पोइ पुठी फेरे हलियो ऐं मुंहुं फेरे न ॾिठाई। असां फरमायो ऐ मूसा डिॼ न, बेशक मुंहिंजी बारगाह में रसूल डिॼंदा नाहिनि। إلا من ظلم ثم بدل حسنا بعد سوء فإني غفور رحيم पर जंहिं शख़्स खां का ज़्यादती कई
पोइ बुराई खां बाद पंहिंजे अमल खे नेकीअ सां बदिलाए वरितो त बेशक मां बख़्शणहार महिरबान आहियां. وأدخل يدك في جيبك تخرج بيضاء من غير سوء في 9 آيات إلى فرعون وقومه إنهم كانوا قوما فاسقين. ऐं पंहिंजो हथ पंहिंजे गिरेबान में विझ त इहो बग़ैर कंहिं ऐब जे सफ़ेद चमकंदड़ निकिरंदो. ही बि फिरऔन ऐं उन जी क़ौम जी तरफ़ 9 निशानियुनि मां आहे. बेशक इहे फिरऔनी नाफ़रमान माण्हू हुआ. فلما جاءتهم آياتنا مبصرة قالوا هذا سحر مبين. सो जॾहिं इन्हनि वटि अखियूं खोलींदड़ असां जूं निशानियूं आयूं त इहे चवण लॻा इहो त पधरो जादू आहे. وجحدوا بها واستيقنتها أنفسهم ظلما وعلوا فانظر كيف كان عاقبة المفسدين. ऐं इन्हनि ज़ुल्म ऐं तकब्बुर जे सबबु इन्हनि निशानियुनि जो इनकार कयो जॾहिं त इन्हनि जूं दिलियूं इन्हनि निशानियुनि जो यकीन करे चुकियूं हुयूं. पोइ ॾिस फसादिन जो अंजाम कहिड़ो थियो. ولقد آتينا داود وسليمان علما وقال الحمد لله الذي فضلنا على كثير من عباده المؤمنين. ऐं बेशक असां दाऊद ऐं सुलेमान खे वॾो इल्मु अता फरमायो ऐं ॿिन्ही चयो सभु खूबियूं उन अल्लाह जे लाइ आहिनि जंहिं असांखे पंहिंजे केतिरनि ई ईमान वारनि बाननि ते फज़ीलत बख़्शी. وورث سليمان داود وقال يا أيها الناس علمنا منطق الطير وأوتينا من كل شيء إن هذا لهو الفضل المبين. ऐं सुलेमान दाऊद जो जानशीन बणियो ऐं फरमायई ऐं इंसानो असांखे पखियुनि जी ॿोली सेखारी वई आहे ऐं हर शइ मंझां असांखे अता थियो. बेशक उहो अल्लाह जो वाज़िह फज़ल आहे. وحشر لسليمان جنوده من الجن والإنس والطير فهم يوزعون. ऐं सुलेमान जे लाइ जिन्ननि ऐं इंसाननि ऐं पखियुनि मंझां इन जे लाइ लश्कर गॾु कया विया पोइ उहे रोकिया वेंदा हुआ. حتى إذا أتوا على واد النمل قالت نملة يا أيها النمل ادخلوا مساكنكم لا يحطمنكم سليمان وجنوده وهم لا يشعرون. एस ताईं जो जॾहिं उहे किविलियुनि जे वादी वटि आया त हिकिड़ी किविल चयो ऐ किविलियो पंहिंजे ॿिरनि में घिड़ी वञो किथे सुलेमान ऐं संदसि लश्कर बेख़बरी में तव्हांखे लताड़े न विझनि. فتبسم ضاحكا من قولها وقال رب أوزعني أن أشكر نعمتك التي أنعمت علي وعلى والدي وأن أعمل صالحا ترضاه وأدخلني برحمتك في عبادك الصالحين. सुलेमान उन जी ॻाल्हि ते मुस्कुराए खिली पियो ऐं अर्ज़ कयईं ए मुंहिंजा रब मूंखे तौफ़ीक़ ॾे जो मां तुंहिंजे हिन अहसान जो शुक्र अदा कयां जेको तूं मूं ते ऐं मुंहिंजे माउ पीउ ते कयो
ऐं मूंखे तौफ़ीक़ ॾे जो मां इहो नेक कमु करियां जंहिं ते तूं राज़ी हुजे ऐं मूंखे पंहिंजी रहमत सां पंहिंजे इन्हनि बाननि में शामिल कर जेकी तुंहिंजे ख़ासि कुर्ब जे लाइक़ आहिनि. وتفقد الطير فقال ما لي لا أرى الهدهد أم كان من الغائبين. ऐं सुलेमान पखियुनि जो जाइज़ो वरितो त फरमायाई मूंखे छा थियो जो मां हुदहुद खे नथो ॾिसां या उहो वाक़ई गैर हाज़िरनि मंझां आहे. لأعذبنه عذابا شديدا أو لأذبحنه أو ليأتيني بسلطان مبين. मां ज़रूर इनखे सख़्त सज़ा ॾींदुसि या इनखे ज़बा करे छॾींदुसि या इहो का रोशन दलील मूं वटि पेश करे. فمكث غير بعيد فقال أحطت بما لم تحط به وجئتك من سبأ بنبأ يقين. पोइ हुदहुद घणी देर न तरसियो अची अर्ज़ कयो त मां उहा ॻाल्हि ॾिसी आयो आहियां जेका अव्हां न ॾिठी ऐं मूं मुल्क सबा खां अव्हां वटि हिकु यकीनी ख़बर आंदी आहे. إني وجدت امرأة تملكهم وأوتيت من كل شيء ولها عرش عظيم. मूं हिकु औरत ॾिठी जेका माण्हुनि ते बादशाही करे रही आहे ऐं उनखे हर शइ मां मिलियो आहे ऐं उनजो हिकु तमामु वॾो तख़्त आहे. وجدتها وقومها يسجدون للشمس من دون الله وزين لهم الشيطان أعمالهم فصدهم عن السبيل فهم لا يهتدون. मूं उनखे ऐं संदसि क़ौम खे ॾिठो त अल्लाह खे छॾे सिज खे सजदो कनि था ऐं शैतान इन्हनि जा अमल इन्हनि जे नज़र में चङा करे ॾेखारिया पोइ इन्हनि खे सिधी राह खां रोके छॾियो सो इहे सिधी वाट नथा लहनि. ألا يسجدوا لله الذي يخرج الخبأ في السماوات والأرض ويعلم ما تخفون وما تعلنون. शैतान इन्हनि खे रोके छॾियो त जीअं इहे उन अल्लाह खे सजदो न कनि जेको आसमाननि ऐं ज़मीन मां लिकियल शयुनि खे कढंदो आहे ऐं जेको कुझु तव्हां लिकायो था ऐं जेको ज़ाहिर कयो था सभिनी खे ॼाणे थो. الله لا إله إلا هو رب العرش العظيم. अल्लाह उहो आहे जो उन खां सवाइ को बि सचो महबूद न आहे उहो वॾे अर्श जो मालिक आहे. قال سننظر أصدقت أم كنت من الكاذبين. सुलेमान फरमायो असां हाणे ॾिसूं था तो सच चयो या तूं कूड़नि मंझां आहीं. اذهب بكتابي هذا فألقه إليهم ثم تول عنهم فانظر ماذا يرجعون. मुंहिंजो ही फरमान खणी वञ ऐं उनखे इन्हनि ॾांहुं उछलाए पोइ इन्हनि खां परे थी ॾिसजां त उहे छा था जवाब ॾियनि. قالت يا أيها الملأ إني ألقي إلي كتاب كريم. औरत चयो ए सरदारो बेशक मुंहिंजी तरफ़ हिकु इज़त वारो ख़त उछलियो वियो आहे. إنه من سليمان وإنه بسم الله الرحمن الرحيم. बेशक उहो सुलेमान जे तरफ़ां आहे ऐं बेशक उहो अल्लाह जे नाले सां आहे जेको निहायत महिरबान रहम वारो आहे.
ألا تعلوا علي وأتوني مسلمين मुंहिंजे मुक़ाबले में वॾाई न कयो ऐं मूं वटि फर्माबरदार थींदे हाज़िर थियो। قالت يا أيها الملأ أفتوني في أمري ما كنت قاطعة أمرا حتى تشهدون मलका चयो, ए सरदारो, मुंहिंजे हिन मामले में मूंखे राय ॾियो। मां कंहिं बि मामले में को क़तई फ़ैसिलो नाहियां कंदी जेसि ताईं तव्हां मूं वटि मौजूद न हुजो। قالوا نحن أولو قوة وأولو بأس شديد والأمر إليك فانظري ماذا تأمرين उन्हनि चयो, असां ताक़तवर ऐं वॾी सख़्त लड़ाई वारा आहियूं ऐं अख़्तियार त तो वटि ई आहे, पोइ तूं गौर कर त तूं कहिड़ो हुकुम ॾें थी। قالت إن الملوك إذا دخلوا قرية أفسدوها وجعلوا أعزة أهلها أذلة وكذلك يفعلون उन चयो, बेशक बादशाह जॾहिं कंहिं ॻोठ में दाख़िल थींदा आहिनि त उन खे तबाह करे छॾींदा आहिनि ऐं उन जी इज़त वारनि खे ज़लील करे छॾींदा आहिनि ऐं उहे ईअं ई कंदा आहिनि। وإني مرسلة إليهم بهدية فناظرة بما يرجع المرسلون ऐं मां उन जी तरफ़ हिकु तोहफ़ो मोकिलण वारी आहियां, पोइ ॾिसंदसि त कासिद कहिड़ो जवाबु खणी मोटनि था। فلما جاء سليمان قال أتمدونني بمال فما آتاني الله خير مما آتاكم بل أنتم بهديتكم تفرحون पोइ जॾहिं कासिद सुलेमान वटि आयो त सुलेमान फरमायो, छा तव्हां माल जे ज़रिए मुंहिंजी मदद करियो था? सो अल्लाह जेको कुझु मूंखे अता कयो आहे उहो इन खां बहितर आहे जेको उन तव्हां खे ॾिनो आहे, बल्कि तव्हां ई पंहिंजे तोहफ़े ते ख़ुशि थींदा आहियो। ارجع إليهم فلنأتينهم بجنود لا قبل لهم بها ولنخرجنهم منها أذلة وهم صاغرون उन्हनि माण्हुनि जी तरफ़ मोटी वञो, पोइ ज़रूर असां इन्हनि ते अहिड़ा लश्कर आणींदासीं जिन जे मुक़ाबले जी इन्हनि खे ताक़त न हूंदी ऐं ज़रूर असां इन्हनि खे इन शहर मां ज़लील करे कढी छॾींदासीं ऐं इहे ख़्वार थींदा। قال يا أيها الملأ أيكم يأتيني بعرشها قبل أن يأتوني مسلمين सुलेमान फरमायो, ए दरबारियो, तव्हां मां केरु आहे जो उन जो मूं वटि फर्माबरदार थी करे अचण खां अॻु में उन जो तख़्त मूं वटि खणी अचे। قال عفريت من الجن أنا آتيك به قبل أن تقوم من مقامك وإني عليه لقوي أمين हिकु वॾे ख़बीस जिन चयो त मां उहे तख़्त अव्हां जे ख़िदमत में अव्हां जे हिन जाइ तां उथण खां अॻु में हाज़िर करे छॾींदुसि ऐं मां बेशक इन ते ताक़त रखंदड़ अमानतदार आहियां। قال الذي عنده علم من الكتاب أنا آتيك به قبل أن يرتد إليك طرفك فلما
فلما رآه مستقرا عنده قال هذا من فضل ربي ليبلوني أأشكر أم أكفر ومن شكر فإنما يشكر لنفسه ومن كفر فإن ربي غني كريم. उन अर्ज़ कयो जंहिं वटि किताब जो इल्मु हो त मां इन खे अव्हां जी बारगाह में अव्हां जे अख शिंब खां अॻु में खणी ईंदुसि. पोइ जॾहिं सुलेमान उन तख़्त खे पाण वटि रखियल ॾिठो त चयईं इहो मुंहिंजे रब जे फज़ल सां आहे त जीअं उहो मूंखे आज़माए त मां शुक्र करियां थो या नाशुक्री. ऐं जेको शुक्र करे त उहो पंहिंजे ज़ात जे लाइ शुक्र करे थो ऐं जेको नाशुक्री करे थो त मुंहिंजो रब बेनियाज़ आहे, करम फरमाइण वारो आहे. قال نكروا لها عرشها ننظر أتهتدي أم تكون من الذين لا يهتدون. हज़रत सुलेमान हुकुम ॾिनो उन मलका जे लाइ उन जे तख़्त खे तब्दील करे छॾियो त जीअं असां ॾिसूं त उहा सुञाणे वठंदी या अणॼाणनि मंझां थिए थी. فلما جاءت قيل أهكذا عرشك قالت كأنه هو وأوتينا العلم من قبلها وكنا مسلمين. पोइ जॾहिं उहा आई त उन खे चयो वियो छा तुंहिंजो तख़्त अहिड़ो ई आहे? उन जवाब ॾिनो ॼण त ही उहो ई आहे ऐं असांखे इन वाक़े खां अॻु में ख़बर मिली चुकी ऐं असां फर्मबरदार थियासीं. وصدها ما كانت تعبد من دون الله إنها كانت من قوم كافرين. ऐं उन खे इन शइ रोके रखियो हो जंहिंजी इहा अल्लाह खां सवाइ इबादत कंदी हुई, बेशक उहा काफ़िर क़ौम मंझां हुई. قيل لها ادخلي الصرح فلما رأته حسبته لجة وكشفت عن ساقيها قال إنه صرح ممرد من قوارير قالت رب إني ظلمت نفسي وأسلمت مع سليمان لله رب العالمين. उन खे चयो वियो सहन में दाख़िल थी वञ. पोइ जॾहिं उन सहन खे ॾिठो त उन खे गहरो पाणी गुमान कयईं ऐं पंहिंजे पिनियुनि तां कपिड़ो हटायईं. सुलेमान फरमायो ही त शीशनि मां जुड़ियल हिकु मुलायम सहन आहे. उन अर्ज़ कयो ऐ मुंहिंजा रब मूं पंहिंजी जान ते ज़ुल्म कयो ऐं मां सुलेमान सां गॾु उन अल्लाह जे हुज़ूर कंध झुकायां थी जेको सॼे जहान जो रब आहे. ولقد أرسلنا إلى ثمود أخاهم صالحا أن اعبدوا الله فإذا هم فريقان يختصمون. ऐं बेशक असां समूद जी तरफ़ उन्हनि जी क़ौम वारनि मां सालेह खे मोकिलियो त ए इंसानो अल्लाह जी इबादत करियो. पोइ उन ई वक़्तु उहे ॿ टोला थी विया झगड़ो कंदे. قال يا قوم لم تستعجلون بالسيئة قبل الحسنة لولا تستغفرون الله لعلكم ترحمون. सालेह फरमायो ऐ मुंहिंजी क़ौम भलाई खां अॻे बुराई जी जल्दी छो था करियो? तव्हां अल्लाह खां बख़्शिश छो नथा घुरो? थी सघे थो तव्हां ते रहम कयो वञे. قالوا اطيرنا بك وبمن معك قال طائركم عند الله بل أنتم قوم تفتنون.
उन्हनि चयो असां तो मां ऐं तुंहिंजे साथियुनि मां बुरी फाल वरिती आहे। सालेह फरमायो तव्हांजी बदफाली अल्लाह वटि आहे, बल्कि तव्हां हिकु अहिड़ी क़ौम आहियो जो तव्हांखे आज़मायो पियो वञे। وكان في المدينة 9 رهط يفسدون في الأرض ولا يصلحون। ऐं शहर में 9 माण्हू हुआ जेकी ज़मीन में फ़साद कंदा हुआ ऐं इस्लाह न कंदा हुआ। قالوا تقاسموا بالله لنبيتنه وأهله ثم لنقولن لوليه ما شهدنا مهلك أهله وإنا لصادقون। उन्हनि पाण में अल्लाह जा कसम खणी चयाऊं असां राति जे वक़्तु ज़रूर साले ऐं हिन जे घर वारनि ते छापो हणंदासीं, पोइ उन जे वारिस खे चवंदासीं त हिन घर वारनि जे क़त्ल जे वक़्तु असां हाज़िर न हुआसीं ऐं बेशक असां सचा आहियूं। ومكروا مكرا ومكرنا مكرا وهم لا يشعرون। ऐं उन्हनि साज़िश कई ऐं असां पंहिंजी खुफ़िया तदबीर फरमाई ऐं उहे गाफ़िल रहिया। فانظر كيف كان عاقبة مكرهم أنا دمرناهم وقومهم أجمعين। पोइ ॾिस त इन्हनि जी साज़िश जो कहिड़ो अंजाम थियो। असां इन्हनि खे ऐं इन्हनि जी सॼी क़ौम खे हलाक करे छॾियो। فتلك بيوتهم خاوية بما ظلموا إن في ذلك لآية لقوم يعلمون। पोइ ही इन्हनि जा घर इन्हनि जे ज़ुल्म जे सबबु वीरान पियल आहिनि, बेशक इन में ॼाणण वारनि जे लाइ इबरत जी निशानी आहे। وأنجينا الذين آمنوا وكانوا يتقون। ऐं असां इन्हनि माण्हुनि खे बचाए वरितो जिन ईमान आंदो ऐं रिझंदा हुआ। ولوطا إذ قال لقومه أتأتون الفاحشة وأنتم تبصرون। ऐं लूत खे यादि करियो जॾहिं उन पंहिंजी क़ौम खे फरमायो छा तव्हां बेहयाई जो कमु करियो था हालांकि तव्हां ॾिसी रहिया आहियो। أئنكم لتأتون الرجال شهوة من دون النساء بل أنتم قوم تجهلون। छा तव्हां औरतुनि खे छॾे मर्दनि वटि शहवत सां वञो था, बल्कि तव्हां जाहिल माण्हू आहियो। فما كان جواب قومه إلا أن قالوا أخرجوا آل لوط من قريتكم إنهم أناس يتطهرون। पोइ उन जी क़ौम जो इन खां सवाइ को जवाब न हो जो चवण लॻा त लूत जे घर वारनि खे पंहिंजे ॻोठ मां कढी छॾियो, बेशक ही अहिड़ा माण्हू आहिनि जेकी वॾा पाक साफ़ बणजनि था। فأنجيناه وأهله إلا امرأته قدرناها من الغابرين। सो असां उन खे ऐं उन जे घर वारनि खे छोटकारो ॾिनो, पोइ उन जे घर वारीअ खे असां उन खे पोइती रहिजी वेंदड़नि मां तइ करे छॾियो हो। وأمطرنا عليهم مطرا فساء مطر المنذرين। ऐं असां उन्हनि ते हिकु बरसात वसाई, पोइ टेजारियलनि जी बरसात कहिड़ी न बुरी हुई। قل الحمد لله وسلام على عباده الذين اصطفى الله خير أم
يشركون तूं चओ सभु तारीफ़ूं अल्लाह जे लाइ आहिनि ऐं उन्हनि बाननि ते सलाम हुजे जिन खे अल्लाह चूंडे वरितो आहे। छा अल्लाह बहितर आहे या इन्हनि जा हथ ठोकिया शरीक? أَمَّنْ خَلَقَ السَّمَاوَاتِ وَالْأَرْضَ وَأَنزَلَ لَكُم مِّنَ السَّمَاءِ مَاءً فَأَنبَتْنَا بِهِ حَدَائِقَ ذَاتَ بَهْجَةٍ مَا كَانَ لَكُمْ أَن تُنبِتُوا شَجَرَهَا أَإِلَٰهٌ مع الله بل هم قوم يعدلون या उहो बहितर आहे जंहिं आसमान ऐं ज़मीन बणाया ऐं तव्हां जे लाइ आसमान मां पाणी लाथाईं, पोइ असां उन पाणीअ सां बारोनक बाग़ पैदा कया। तव्हां जे वस में न हो जो तव्हां उन बाग़नि जा वण ॼमाए सघो हा। छा अल्लाह सां गॾु को ॿियो ख़ुदा आहे? हरगिज़ न, बल्कि उहे माण्हू शरीक कनि था। أَمَّنْ جَعَلَ الْأَرْضَ قَرَارًا وَجَعَلَ خِلَالَهَا أَنْهَارًا وَجَعَلَ لَهَا رَوَاسِيَ وَجَعَلَ بَيْنَ الْبَحْرَيْنِ حَاجِزًا أَإِلَٰهٌ مع الله بل أكثرهم لا يعلمون या उहो बहितर आहे जंहिं रहण जे लाइ ज़मीन पैदा कई ऐं उन जे विच में नहरूं कढियाईं ऐं उन जे लाइ पहाड़ पैदा कयाईं ऐं ॿिनि समुंडनि जे विच में ओट बणायाईं। छा अल्लाह सां गॾु को ॿियो ख़ुदा आहे? बल्कि इन्हनि में अक्सर जाहिल आहिनि। أَمَّن يُجِيبُ الْمُضْطَرَّ إِذَا دَعَاهُ وَيَكْشِفُ السُّوءَ وَيَجْعَلُكُمْ خُلَفَاءَ الْأَرْضِ أَإِلَٰهٌ مع الله قليلا ما تذكرون या उहो बहितर जेको मजबूर जी फरियाद ॿुधे थो जॾहिं उन खे पुकारे ऐं बुराई टारे छॾींदो आहे ऐं तव्हां खे ज़मीन जो वारिस कंदो आहे। छा अल्लाह सां गॾु को ॿियो ख़ुदा आहे? तव्हां तमामु घटि नसीहत हासिल करियो था। أَمَّن يَهْدِيكُمْ فِي ظُلُمَاتِ الْبَرِّ وَالْبَحْرِ وَمَن يُرْسِلُ الرِّيَاحَ بُشْرًا بَيْنَ يَدَيْ رَحْمَتِهِ أَإِلَٰهٌ مع الله تعالى الله عما يشركون या उहो बहितर आहे जेको तव्हां खे खुश्की ऐं समुंड जे ऊंधाइनि में राह ॾेखारे थो ऐं उहो जेको हवाऊं मोकिले थो हिन हाल में जो उहे हवाऊं अल्लाह जी रहमत खां पहिरियां ख़ुशख़बरी ॾेई रहियूं हूंदियूं आहिनि। छा अल्लाह सां गॾु को ॿियो ख़ुदा आहे? अल्लाह उन्हनि जे शिरक खां बुलंद ऐं आला आहे। أَمَّن يَبْدَأُ الْخَلْقَ ثُمَّ يُعِيدُهُ وَمَن يَرْزُقُكُم مِّنَ السَّمَاءِ وَالْأَرْضِ أَإِلَٰهٌ مع الله قُلْ هَاتُوا بُرْهَانَكُمْ إِن كُنتُمْ صَادِقِينَ या उहो बहितर आहे जेको ख़ल्क़ जी इब्तिदा फरमाए थो पोइ उन खे ॿीहर बणाईंदो ऐं उहो जेको तव्हां खे आसमाननि ऐं ज़मीन मां रोज़ी ॾे थो। छा अल्लाह सां गॾु को ॿियो ख़ुदा आहे? अव्हां फरमायो पंहिंजी दलील पेश करियो जेकॾहिं तव्हां सचा आहियो। قُل لا يعلم من في السماوات والأرض الغيب إلا الله وما يشعرون أيان يبعثون अव्हां फरमायो अल्लाह खां सवाइ आसमाननि ऐं ज़मीन में को बि ग़ैब नथो ॼाणे ऐं माण्हू नथा ॼाणनि त उन्हनि खे कॾहिं उथारियो वेंदो।
بل ادارك علمهم في الآخرة بل هم في شك منها عمون छा काफ़रनि जो इल्मु आख़िरत जे बारे में मुकमल थी चुको आहे बल्कि उहे इन जे तरफ़ खां शक में आहिनि बल्कि उहे इन खां अंधा आहिनि وقال الذين كفروا أئذا كنا ترابا وآباؤنا أئنا لمخرجون ऐं काफ़िरनि चयो छा जॾहिं असां ऐं असांजा अब्बा दादा मिटी थी वेंदासीं त छा असां वरी कढिया वेंदासीं لقد وعدنا هذا نحن وآباؤنا من قبل إن هذا إلا أساطير الأولين बेशक इहो वाइदो असांखे ऐं असां खां अॻे असांजे अब्बा दादनि खे न ॾिनो वियो हो इहे त सिर्फ़ अॻियनि माण्हुनि जूं कूड़ियूं कहाणियूं आहिनि قل سيروا في الأرض فانظروا كيف كان عاقبة المجرمين अवां फरमायो ज़मीन में घुमी ॾिसो मुजरिमनि जो अंजाम कीअं थियो ولا تحزن عليهم ولا تكن في ضيق مما يمكرون ऐं ए हबीब अवां इन्हनि ते दुख न करियो ऐं इन्हनि जे साज़िशुनि खां तंग दिल न थियो ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين ऐं काफ़िर चवनि था उहो वादो कॾहिं पूरो थींदो जेकॾहिं तव्हां सचा आहियो त ॿुधायो قل عسى أن يكون ردف لكم بعض الذي تستعجلون अवां फरमायो थी सघे थो जंहिं अज़ाब जी तव्हां जल्दी करे रहिया आहियो इन जो कुझु हिसो तव्हांजे पुठियां अची लॻो हुजे وإن ربك لذو فضل على الناس ولكن أكثرهم لا يشكرون ऐं बेशक तुंहिंजो रब माण्हुनि ते फज़ल वारो आहे पर इन्हनि में घणा माण्हू शुक्र अदा नथा कनि وإن ربك ليعلم ما تكن صدورهم وما يعلنون ऐं बेशक तुंहिंजो रब यकीनन ॼाणे थो जेको इन्हनि जे सीननि में लिकियल आहे ऐं जेको इहे ज़ाहिर कनि था وما من غائبة في السماء والأرض إلا في كتاب مبين ऐं आसमाननि ऐं ज़मीन में जेतिरा बि ग़ैब आहिनि सभु हिकु बयान कंदड़ किताब में आहिनि إن هذا القرآن يقص على بني إسرائيل أكثر الذي هم فيه يختلفون बेशक ही क़ुरान बनी इसराइल सां अक्सर उहे ॻाल्हियूं ज़िक्र फरमाए थो जंहिं में इहे इख़्तिलाफ़ कंदा आहिनि وإنه لهدى ورحمة للمؤمنين ऐं बेशक उहो मुसलमाननि जे लाइ हिदायत ऐं रहमत आहे إن ربك يقضي بينهم بحكمه وهو العزيز العليم बेशक तुंहिंजो रब पंहिंजे हुकुम सां इन्हनि जे विच में फ़ैसिलो फरमाए छॾींदो ऐं उहो ई इज़त वारो इल्म वारो आहे فتوكل على الله إنك على الحق المبين सो तूं अल्लाह ते भरोसो कर बेशक तूं रोशन हक़ ते आहीं إنك لا تسمع الموتى ولا تسمع الصم الدعاء إذا ولوا مدبرين बेशक तूं मुअल्लन खे नथो ॿुधाए सघीं ऐं न तूं ॿोड़नि खे सॾु ॿुधाए सघीं थो
जॾहिं उहे पुठी ॾेई फिरी रहिया हुजनि وما أنت بهاد العمي عن ضلالتهم إن تسمع إلا من يؤمن بآياتنا فهم مسلمون ऐं तूं अंधनि खे संदन गुमराही खां कढी करे हिदायत ॾियण वारो नाहीं तूं त इन्हनि खे ॿुधाए सघीं थो जेकी असांजी आयतुनि ते ईमान आणनि था पोइ इहे फर्माबरदार आहिनि وإذا وقع القول عليهم أخرجنا لهم دابة من الأرض تكلمهم أن الناس كانوا بآياتنا لا يوقنون ऐं जॾहिं इन्हनि ते ॻाल्हि अची पवंदी त असां इन्हनि जे लाइ ज़मीन मां हिकिड़ो जानवर कढंदासीं जेको माण्हुनि सां ॻाल्हाईंदो हिन लाइ त माण्हू असांजी आयतुनि ते यकीन न कंदा हुआ ويوم نحشر من كل أمة فوجا ممن يكذب بآياتنا فهم يوزعون ऐं उन ॾींहं खे यादि करियो जंहिं ॾींहुं असां हर उम्मत मां हिक टोले खे उथारींदासीं जेको असांजी आयतुनि खे कूड़ो चवंदो आहे पोइ उन्हनि जे अॻियनि माण्हुनि खे रोकियो वेंदो त जीअं इन जे पोयां इन्हनि सां अची मिलनि حتى إذا جاءوا قال أكذبتم بآياتي ولم تحيطوا بها علما أم ماذا كنتم تعملون एतिरे ताईं जो जॾहिं सभई हाज़िर थी वेंदा त अल्लाह फरमाईंदो छा तव्हां मुंहिंजी आयतुनि खे कूड़ो चयो हो जॾहिं त तव्हांजो इल्मु इन ताईं न पहुतो हो या तव्हां कहिड़ो कमु कंदा हुआ ووقع القول عليهم بما ظلموا فهم لا ينطقون ऐं उन्हनि जे संदन ज़ुल्म सबब ॻाल्हि वाक़ई थी चुकी सो हाणे उहे कुझु नथा ॻाल्हाइनि ألم يروا أنا جعلنا الليل ليسكنوا فيه والنهار مبصرا إن في ذلك لآيات لقوم يؤمنون छा इन्हनि न ॾिठो जो असां राति पैदा कई त जीअं उहे इन में आराम कनि ऐं ॾींहं खे अखियूं खोलींदड़ बणायोसीं बेशक इन में इन्हनि माण्हुनि जे लाइ ज़रूरु निशानियूं आहिनि जेकी ईमान रखनि था ويوم ينفخ في الصور ففزع من في السماوات ومن في الأرض إلا من شاء الله وكل أتوه داخرين ऐं जंहिं ॾींहुं सूर फूकियो वेंदो त जेकी आसमाननि में आहिनि ऐं जेकी ज़मीन में आहिनि सभु घबराइजी वेंदा पर उहे जिन खे अल्लाह घुरे ऐं सभई उन जी बारगाह में आजिज़ी कंदे हाज़िर थींदा وترى الجبال تحسبها جامدة وهي تمر مر السحاب صنع الله الذي أتقن كل شيء إنه خبير بما تفعلون ऐं तूं जबलनि खे ॾिसंदे इन्हनि खे हिक जाइ ते ख़्याल कंदे हालांकि उहे ककरनि जे हलण वांगुरु हली रहिया हूंदा ही उन अल्लाह जी कारीगरी आहे जंहिं हर शइ खे मज़बूत कयो बेशक उहो तव्हां जे कमनि खां बाख़बर आहे من جاء بالحسنة فله خير منها وهم من فزع يومئذ آمنون जेको नेकी आणे उन जे लाइ उन खां बहितर सिलो आहे ऐं उहे उन ॾींहं जी घबराहट खां अमन ऐं आराम में हूंदा ومن جاء بالسيئة
القرية فكبت وجوههم في النار هل تجزون إلا ما كنتم تعملون ऐं जेको बुराई आणींदो त उन्हनि जा मुंहं बाहि में ऊंधा कया वेंदा ऐं इंसानो तव्हांखे तव्हांजे अमलनि जो ई बदिलो ॾिनो वेंदो إنما أمرت أن أعبد رب هذه البلدة الذي حرمها وله كل شيء وأمرت أن أكون من المسلمين मूंखे त उहो ई हुकुम थियो आहे त मां हिन शहर मके जे रब जी इबादत करियां जंहिं इन खे हुरमत वारो बणायो आहे ऐं हर शइ उन जी मिल्कियत में आहे ऐं मूंखे हुकुम थियो आहे त फरमाबरदारनि मां हुजां وأن أتلو القرآن فمن اهتدى فإنما يهتدي لنفسه وما ضل فقل إنما أنا من المنذرين ऐं ही त मां क़ुर जी तिलावत करियां पोइ जंहिं हिदायत इख्तियार कई सो उन पंहिंजी ज़ात जे लाइ हिदायत इख्तियार कई ऐं जेको गुमराह थिए त अव्हां फरमायो मां त फ़क़ति डिॼारींदड़नि मां आहियां وقل الحمد لله سيريكم آياته فتعرفونها وما ربك بغافل عما تعملون ऐं अव्हां फरमायो सभु खूबियूं अल्लाह जे लाइ आहिनि अन क़रीब उहो तव्हांखे पंहिंजूं निशानियूं ॾेखारींदो त तव्हां उनखे सुञाणे वठंदो ऐं हबीब अव्हां जो रब ऐं इंसानो तव्हांजे अमलनि खां गाफ़िल न आहे